Hello friends, good evening. आपका स्वागत है आपका अपना YouTube channel MSH classes पर। आज हम आप लोगों को बनकेवरा भाग 1 में संकलित एक कहानी जाम डायर पढ़ाने जा रहे हैं। आप लोगों को वीडियो में अंत तक बने रहना है और अगर वीडियो अच्छी लगे तो ज़्यादा से ज़्यादा like and subscribe करना ना भूलें। तो दोस्तों, चलिए अब सीधे हम लोग कहानी पे आते हैं। कहानी का नाम है जाम डायर। यह कहानी सहनी उपेंद्र पाल नहन के द्वारा लिखी गई है। करिया करिया पाकल जाम झोपे झोपा लदरल रहे। मीन्स कि काला काला जामुन और उस वो गुच्छा ही गुच्छा फला हुआ था और जामे पाकल बरन बदरी कर घटा आकाश में उमड़त घुमड़त रहे। जिस तरह जामुन पका हुआ में एकदम काला रहता है, वैसा ही उस समय वहाँ का जो आकाश था, आकाश में जो बादल था, वह एकदम काला था और वह उमड़ घुमड़ रहा था। जाम गछ कर नीचे दुई गो मैया छुआ गिरल जाम के बीच बीच के खात रहे। खाते खाते जब दुयो उमैठ गेलै, तब एगो मैया कहलक, "अगे बुधनी।" तो दूसरा जवाब दिया, "का गे रतनी, दय जाम डायर जोराब?" मीन्स कि वो दोनों बोल रहा है कि क्या तुम मुझसे फ्रेंडशिप करोगे? तो उसके बाद अगला बोला, "दय जून।" मीन्स कि हाँ, चलो जुड़ाते हैं। गिरल जाम कर कंसी के दुयो छुआ एक ठो उठाए उठा ले और ले जाम डायर, दे जाम डायर। मीन्स कि जब वहाँ पे दो डाली गिरा हुआ था जामुन का, उसको उठा के वो दोनों एक दूसरे को देते हुए फ्रेंडशिप किए। उसी को बोल रहा है, ले जाम डायर और दे जाम डायर। सेखन ठर ले बहुत जोर का ठनका ठनकलक। दुयो छुआ बदहोशी में चिहाय के एक दूसर के पोटराय ले। चेतले तले दुयो छुआ कानते कानते अपन घर गेलै। उ जोर का ठनका और ओहे जाम गछ सखी रहल। सेहे दिन से, सेहे क्षण से बुधनी और रतनी एक दोसर कर जाम डायर बन गेलै। दिन बेतिक देरी नी लागे। दुयो जाम डायर सियान भेलै और संयोग के देखू कि दुयो कर शादी एके गांव में भेलक। छुआ बेरा कर माया प्यार औरे बगरा बढ़ गेलक। बुधनी कर गोमके कर नाव भोला रहे। मीन्स बुधनी का जो हस्बैंड था, उसका नाम भोला था। दुयो जाम डायर कर शादी भेलक। 8 बछर बीत गेलक। बुधनी कर दुई गो छुआ होय रहे। अब एगो 3 साल कर और एगो 6 महीना कर रहे, मगर रतनी कर कोरा सुना रहे। एक दिन बुधनी पीठा रोटी बनाए रहे और अपन जाम डायर के अपन घरे बुलाए रहे। रतनी बुधनी कर घरे जाए रहे। उकर दुयो छुआ के कोरा कर के, चुम्मा कर के खूब दुलारलक। तले निसास फेंक के कहलक, "मोरे भाग फूटल आहे जाम डायर। एखन तक मोर एको ठो बेटा बेटी नी होत हैं।" बुधनी कहलक, "होबै जुन जाम डायर, एखन तोर कोन समय बीत है?" पीठा रोटी खाए के रतनी अपन घर घूर आलक, मगर ओहरे से दिन कर कुसंजोग बुधनी कर दुयो छुआ के रतिये से पतला डीसा और उल्टी होवे लागलक। पतला डीसा मतलब कि पतला लैट्रिन होने लगा, ठीक है? और उल्टी तो वोमिटिंग की बात कर रहा है। कतना मती ओझा, झाड़ फूक, बैदाहा मनक दवाई, मगर दोसर दिन एगो छुआ बिहान बेरा और एगो छुआ अढ़बेरिया पहर माय कर कोरा के सुना कर गेलै। भोला गवैया मनक संगे सोखा ठन गेलक। रतनियों कर करामात साबित होलक। अब तो दुयो जाम डायर कर प्रेम फाटि गेलक। रतनी के अगड़ डाइन मानि लेल गेलक। गांव में पंचायत बैठाल गेलक। गोटे गांव मिल के रतनी और उकर गोम के ऊपर 3000 कर जरिमाना ठोकल। भला 3000 रुपया जुड़तक कहाँ से? रात बेरा रतनी और उकर गोम के चुपके हे गांव छोड़ के आसाम चाह बगान भाग गेलै। रतनी और उकर गोमके कर गांव छोड़ के भागल 6-7। बछर होय जाए रहे। ई बीच बुधनी कर फिन बेटा होलक, मगर 2 साल होते होते ओहो नाश होय गेलक। सेकर बाद आउर एगो बेटा होलक, से 3 महीना जी के माय कर कोरा के सूना कइर राखलक। 3 महीना कर छउआ कर नाश भेल हाल के सुइन के बुधनी कर माय उकर ठिन जाए रहे और कुछ दिन खातिर बुधनी के आपन संगे लेते लानत रहे। डहर में ओहे जाम गछ रहे, जहाँ छउआ बेरा बुधनी और रतनी जाम डायर जोड़ाए रहे। सेहो दिन आकाश में बदरी घटा गरजत रहे और झिटिर झिटिर पानी बरिसत रहे। बुधनी अपन दिल में सोचते आवत रहे, से खनक दुयो छउआ के नाइस मोराल तो मोर जाम डायर के बताए रहे, मगर आब तो ऊ नखे। ई बीच मोर दुई गो छउआ के हर नासलक? मोर कपारे जरल आहे। झूठो मैं उकरे ऊपरे अछरंग लगात रहो। मन में एहे सब सोचते भाबते ऊ माय हर से आवत रहे। थोड़ेक दूर ले ऊ मन जाम गछ ठिन पहुँच रहे कि फिन जोर से ठनका ठनकलक। लौका से ऊ मनक आँख नींज घलक। तनिक देरी में ऊ मन जाम गछ ठिन पहुँचलै। तले देखलै कि हुआं बहुत आदमी मन एके ठन तुंदरा होय के हाया दांदा होत रहे। मीन्स कि वो लोग जब जाम गछ के पास पहुंचा तो देख रहा है कि बहुत ज़्यादा भीड़ है, आदमी का एकदम भीड़ लगा हुआ है। मालूम भेलक कि रतनी एक दिन आगे कोरा में 4 महीना कर बेटा के लेके घुर रहे। 3 महीना पहले उकर गोमके के आसाम में गोटेक बयाल हाथी खुंद के मुराय देले। बयाल हाथी मतलब कि पागल हाथी उसको पैर में दबा के उसका जो हस्बैंड था रतनी का, उसको मार दिया। डर कर मारे वो अपन ससुरार गांव नहीं जाए के अपन नैहर गांव आए रहे, मगर करम जरी रतनी खातिर अपन ससुरार की नैहर में कहो ठाव नी रहे। उकर आयो आबा दुयो तो आगेहे सिराय जाए रहे। उकर भौजी उके घरो ढुकेक नी देलक। रतनी के देख के छबछबाए लागलक, आपन भतार के खाए के आए है ई अगड़ डाइन। मोरो छउआ पुता आहे, तले कि मोय इके घरे ढुकेक देबू? बेचारी रतनी आसार कर अंधार रात में 4 महीना कर छउआ के बेतराले गांव से फरे गोटेक तेतैर गछ ठोठरी में रात बितालक। धीन भेलक तब भूख कर मारे उ जाम गछ हेठे जाय के गिरल जाम के बीच बीच के खात रहे। सेहे खन ठनका ठनकलक और बेचारी छितिछान पड़ल रहे। बुधनी उकर ठन जाय के बैठलक और जोर से गुल कर के कहलक, "जाम डायर, ए जाम डायर, आज ई तोर का दशा हो गेलक? मोर गलती के माफ करबे। एक धब अपन मुंह से मोके जाम डायर कह।" रतनी आँख के उघरालक, उकर होठ हिललक, मगर बोली नहीं पुरछालक। एक टक बुधनी के देखलक। देखते देखते उकर सांस टूट गेलक। मगर भगवान कर अजगुत माया, उकर बेतरा कर 4 महीना कर छउआ के कोनो नी होय रहे। बेचारा आँव आँव करत रहे। बुधनी अपन कोरा में छउआ के उठाए लेलक और कहलक, "हाय रे छउआ, का होय गेलक रे बेटा तोर आयो के?" फिन अपन छाती ने जोर से पोटरालक और कहलक, "नहीं बेटा, तोके टूअर होवेक नी देबू। आइज से तोय मोरे बेटा होले।" बुधनी अपन दूध के छउआ कर मुंह में धराय देलक। कति खन से भूखाल छउआ बुधनी कर दूध चुटुर चुटुर पिए लागलक। का जान कहाँ कर दूध उतर रहे बुधनी कर छाती में। रतनी के गवैया मन गाइड तोप देले। काम करे क्रिया सवाले नी रहे, का लेकि उकर मृत्यु बजरघात से होय रहे। मतलब उन लोगों में। जो भी लकवा से मरता है या जो ठनका से मरता है, उन लोग में काम क्रिया नहीं होता था। ठीक है, आगे देखिए। थोड़े दिन नैहर में रह के बुधनी अपन घर घुर आलक, कोरा में छौआ के ले ले। भोला उ छौआ के देख के बहुत खुश भेलक। बुधनी अपन दूध पियाए के उ छौआ के पोस लेलक। छौआ कर नाव उ देसा राखलक। बुधनी और भोला आब बूढ़ा बूढ़ी हो गए। देसा 24 साल कर हो गेलक। देसाव कर एगो बेटा आहे, जेकर नाव बुधनी जाम डाइर राखलक। देसा बोहरिया हो बहुत नीमन चलन कर निकलक। देसा और उकर बोहरिया दुयो परानी बूढ़ा बुढ़िया कर खूब सेवा और तनदेही करत रहे। गवैया मन कहत रहे, बूढ़ा बुढ़िया भेल से माय बाप अपनहो जन्माल बेटा लेकिन भाई बन जाए न। ई बुधनी बुढ़िया पूरब जन्म में कौन तप कर के ईसन पोस बेटा पालक कि सब तरह कर सुख उके पूरत है। गाँवों गंजार में सबकर दुख संकट में देसा झपात परत रहे। सगरे उकर नेकनामी पसरल रहे, मगर एहे नेकनामी उकर खातिर विकराल संकट बन गेलक। पंचायत कर मुखिया घनघोर सिंह मने मन देसा से डेराय लागलक, ई सोच के कि अगर देसा पंचायत चुनाव में मुखिया पद कर लेकिन खड़ा हो जाए होले घनघोर सिंह कर हार निश्चित आहे। कोनो तर देसा के हरुआक असंभव होही। मुखिया देसा कर जर उखड़ाय कर उपाय रचे लागलक। एहे बीच भोला बूढ़ा सिराय गेलक। एहे बीच भोला बूढ़ा सिराय गेलक। उकर आपन जन्माल एको गो बेटा बेटी नी रहे, ना उकर आपन खूट कर हिस्सेदार रहे। जे कुछ रहे ओहे पोस बेटा देसा, जेके उ आपन पूरा जायदाद कर वारिस बनाए दे रहे। भोला बूढ़ा कर मोलल कर 6 महीना बाद घनघोर सिंह कहाँ से चोटिया नाव कर गोटेक छोड़ा के आपन कड़ा चराए ले लानलक। चोटिया पेटभत्ता चरवाहा रहे ले गइछ रहे। मुखिया ओहे चोटिया के भोला कर खूट कर हिस्सेदार बताए के देसा कर विरुद्ध में डिक्लेरेशन सूट दायर कराए दिले। पुराना फर्जी कागजात बनाए के कचहरी में दाखिल कराए दिलक और 4 झन दारू बेचवा मन के डेरुआए के चोटिया कर पक्ष में गवाही दियाए दिलक। मुकदमा में खर्चा मुखिया लगात रहे। उ चोटिया से करार कराए ले रहे कि मुकदमा में लागल रुपया नझो अदाय होत तक ओहे याने मुखिया खेत कर पैदा के लेवी। 4 बरिस मुकदमा चलल बाद फैसला होलक। फैसला में चोटिया के भोला कर खूट कर हिस्सेदार बताल गेलक और देसा के भोला कर लानल धांगर भोला कर जायदाद में बुधनी बुढ़िया कर बाद देसा कर कोनो हक नी बाँचलक। देसा एकदम उदास मन रहे लागलक। एक दिन बुधनी बुढ़िया कर में बैठलक और मूड़ गाड़ के कहलक, ए यो आब तो ई गांव में मोर कोनो नखे, हिया रह के मोय का करमू। अब मोर माया के छोड़ मोय आपन जनी छुआ के लेके कहूँ चल जाथो। चटाक बुढ़िया कर चटका देसा कर गाल में बाजलक। तले बुढ़िया उल्टी अपने हे भोकर के कांदे लागलक। कांते कांते कहलक, हाँ रे, एहे कहे के ले और एहे सुने के ले मोय तोके एक मुठा से पोइसो। हाकिम कर फैसला तोके मोर बेटा नहीं मानलक, मगर तोय मोर बेटा है कि सेकर साखी है के मोर दुयो सुखल छाती तोके मोय आपन दूध पिया के पोइसो बेटा। तोहे मोर जगह जमीन धन खुर्जी हेकिस, मोके छोएड़ के मइत भागबे बेटा, तोर बिना हियां कर जमीन जगह घर दूरा मोर लेगिन अकारथ आहे। जहां जाबे मोके संघेहे लेते जाबे। एखन मोर सवांग चलते हे। केकरो घरे धंगरिनो खएट के आपन खाएक जुकुर कमाए लेबू। तोहरे खातिर भार नी बनबू। बुढ़िया कर बात सुइन के डबडबाल लोर आँइख देसा बहुरिया कहलक, मोर रहते राउरे केकरोहो घरे धंगरिन खटेक सोचत ही यो? मोके का निपटे मोरल सोचत ही? बुढ़िया नी बेटी, तब मोय आउर कोनो बोझ काम के करेक पारबू? एकसर बइठल रहलोहो कि बेस लागी? देसा बहुरिया मुसकलक, नी यो, एकलाय काले बइठल रहब जे? हमरे दुइयो झन मजूरी कमाए जाब सेखन जाएम डाइर के ढकेक खेलाएक। काम रौरेहे जुन रही। बुधनी बुढ़िया कर गाय गरू, छेगरी, पठरू सब बेचाए के सिराए जाए रहे मुकदमा कर खरचा पुराएक में। एक दिन बिहान बेरा गंवइया मन देखले बुधनी बुढ़िया कर दूरा भंग भंग उघरा रहे। लेगेक जुकुर चीज के लेके उमन घर दूरा जमीन जगह के छोएड़ के सुखल पतुर नियर उ गाँव से कहाँ जे उड़िहालय सेकर पता नई लागलक और केकरो काले गरज रहतक पता लगाएक। वीडियो में अंत तक बने रहने के लिए आप लोगों का शुक्रिया। अगर वीडियो अच्छी लगे तो आप लोग इसे ज़्यादा से ज़्यादा लाइक और सब्सक्राइब करना ना भूलें।